सरसिजमुकुलोद्भासमाने विमाने कावेरी मध्यदेशे मृदुतरफणिराट् भोगपर्यङ्कभागे निद्रामुद्राभिरामं कटनिकटशिरःपार्श्वविन्यस्तहस्तम् पद्मादात्रीकराभ्यां परिचितचरणं रङ्गराजं भजेऽहम् कस्तूरीकलितोद्वपुण्ड्रतिलकं कर्णान्तलोलेक्षणं मुग्धस्मेरमनोहरादरदलं मुक्ताकिरीटोज्ज्वलं पश्यन्मानसपश्यतो हररुचेः पर्यायपङ्केरुहम् श्रीरङ्गाधिपते कदानुवदनं सेवेय भूयोऽप्याम् कदाहं कावेरी तटपरिसरे रङ्गनगरे शयानं भोगीन्द्रे शतमपनिश्यामलरुचे उपासीनक्रोशं मधुमदननारायण हरे मुरारे गोविन्देति हरिसमन्वेष्यामि दिवसान् कदाहं कावेरी विमलसलिले वीतकरुषो भवेयं तत्तीरे समुनिवसेयं गणवने कदा वा तत्पुण्ये महतिपुरिणे मङ्गलगुणं भजेयं रङ्गे संगमनयनं शेषशयनं भूगे